जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर गांव में माँ लक्ष्मी की स्थापना हो चुके हवे। और देखो, एकर सजावट ला, मतलब, एक नंबर लाइट वाइट भी लगाए हे। और पंडाल भी देख सकथो आप मन ह, एक नंबर पंडाल भी लगे हे। गांव भर मिला के नहीं मड़ाए, लइका लइका मड़ाए, लेकिन बहुत अच्छा मड़ाए हे। देखो संगवारी, पूजा के समय आए हंव, लेकिन भीड़ हे, भगवान नहीं दिखे तुमन ला। पंडाल के नजारा इस प्रकार हवे। भगवान को नहीं दिखे संगवारी। पूरा तोपाए हुए हैं भगवान एकदम। भीड़ ज्यादा है, एकर सेती। अरे भाई, ये 2000 मेरे में नहीं है। चलो। हमर गांव के चौक हरे, राधा कृष्ण मंदिर चौक। यही पास रखा है माता लक्ष्मी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, देखो, बड़े भैया घर लाइट लगात, झालर पूरा छत में गुथत हवे। देखो, अंधियार हो गए हे। ये लइका मन सब लगावत हे। ये देखो, देखो, लगात हवे, पूरा लाइट लगत हे। अंधियार के कारण नहीं दिखा संगवारी हो, मतलब पूरा बरही ना, तेखर बाद दिखाहूँ आप मन ला। पूरा लाइट ला पूरा ओरमात हे पूरा छत में। देखो, देखो, ये हमर घर के रंगोली हे, हमर घर मुस्कान पूरे हवय। और यहाँ छमक छल्लो। फाइनली संगवारी हो, लाइट जल के तैयार हो गए, कल लगात रिहिस तेन ह। ये देखो, बड़े भैया घर में लाइट पूरा लग गया हवे। ऊपर में लगात का वो लाइट मन, ऊपर में लगात होही, लग गई ऊपर में भी, मगर दिखत नहीं है। हमार घर तो लाइट वाइट नहीं लगे है संगवारी हो। ये हरे हमार माटी घर, छानी वाला, कुछ पूरा देने वाले। कतका सुंदर लगत संगवारी हो, लाइट लगे हे तो घर ह एक नंबर गुथे दे लाइट ला भाई मन ह। अउ ये चाचा मन के घर हे संगवारी हो। शाम हो गे संगवारी हो, एकदम रात। अब एक झन पानी भरे बर आए हे भौजी। अरे, ये दोनों झन आवत हे। का नाम हे तुहर मन के रे? ए, तुहर मन के नाम बताओ पहले, तब जाहू। My name is Sagar Verma. My name is Prem Verma, Lal Doman. वाह, ये कैसे गधा टाइप के नाम लेथे यार? My name is Sagar Kumar Verma. हाँ, सुन ना, ते पढ़े जाथस नहीं स्कूल? हाँ, जाते हैं। हाँ, त पढ़बे त हम काय बनबे? हम? हाँ? पुलिस। पुलिस बनबे। ते का बनबे रे? हाँ? काय बनबे ते पढ़ लिख के? हाँ। ये सोचत हे। बहुत जाने सोचत हे, मतलब अभी कोई डिसाइड नहीं होय तोर। ऑफिसर। चल। मास्टर सर। तो देखो भैया, चलो, ठीक है। हमारे बड़े पापा घर में लाइट वाइट है। ऐसे है ना? बम सजे है ना? एक नंबर है नी? हाँ। बहुत बढ़िया लाइट लगे। हाँ, बम सजे है भैया, देखो। हाँ। पक्का लाइट लगे है, झालर लाइट लगे है। हाँ। मस्त और में है। और में है ना? हाँ। नहीं, लंबा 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 है का रे? हाँ। और सिस्टम देखा रस्ते। मुस्कान। कहाँ? कहाँ है दिया? बुझा गे? तो बताया नहीं है तुमन तो, मोला। ये मेरा भरत रंग रंग किस लगथे? एकर सेती हरे। अउ का रंग भरबे? ये वाले हरा ठन हे, ठन हरा। कमे ढार बोले। ये दे डब्बा में भरा है, ये दे। ये वाले में। कमे ढार दो डब्बा के कलर लगे। देखो संगवारी हो, अब हमन के ना ये जो पेंट में डिस्टेम्पर जितना बचे रहिस, ओकर थोड़ा थोड़ा तेखर डिजाइन बनाए हन दीवार में, रंगोली का आकार दे हवन, कितना सुंदर लगत हे, है ना? ये देखो, थोड़ा बहुत लास्ट लास्ट में बचे कलर भरे तो भरत हे अभी, देख सकते हो आप मन, देखो। दूर से अच्छा लगत हे नहीं, एक नंबर मस्त लागत हे संगवारी। देखो, ये देख मैडम जी भरत हे। देखो संगवारी, हर एंगल से दिखात मस्त लगत ना। और कुछ कमी हो संगवारी हो तो कमेंट में बताओ। चलो संगवारी हो, अभी के लिए इतने ही हमर ब्लॉग वीडियो में। और मया दुलार बनाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।